दू झिन धातु के कील ला हॉटडॉग के दोनों सिरा मन गाड़ देथन अउ तार ले ओला सॉकेट मन जोड़ देथन। जइसेच करंट चालू होथे, बिजली के धारा मांस के भीतर बहना शुरू हो जाथे, काबर हॉटडॉग के भीतर पानी अउ नमक रहिथे अउ दोनों बिजली चला सकत हें। जब करंट गुजरथे, त वो गर्मी मन बदल जाथे अउ हॉटडॉग बराबर गरम हो जाथे। आखिर मन भीतर के पानी भाप बन जाथे। जब पानी एतका कम हो जाथे कि बिजली चलाना संभव नइ रहिथे, त हॉटडॉग अपने आप करंट ले कट जाथे अउ ए समय मन ओला खाना एकदम सही रहिथे। संतरा ला ए तरीके ले टेबल मन तिरछा रख देथन, फिर तेज फल काटे के चाकू ले ओला दू भाग मन काट देथन। आधा संतरा उठा के अंगूठा ले बाहिर के छिलका ला जोर ले दबाथन, अइसे भीतर के गोदा उलट जाथे अउ फूल के पंखड़ी जइसने दिखे लगथे। फिर ते आराम ले एक टुकड़ा निकाल के मुंह मन डाल सकत हस, अउ अब संतरे के रस ले पूरा भीजना नइ पड़े। कच्चा अंडा ला तवा मन फोड़ देथन अउ ओखर मन मक्खन के एक टुकड़ा डाल देथन। मध्यम आंच मन ओला चलाथन। जइसे मक्खन तवा मन बहिथे, अंडा धीरे-धीरे पकत जाथे। साथ मन खुरपी ले तवा के तल ला खुरचत रहिथन, ताकि जले नइ। हर 30 सेकंड मन ओला 10 सेकंड बर आंच से हटा देथन अउ लगातार चलात रहिथन। अइसे अंडा धीरे-धीरे पकथे अउ भीतर हवा भर जाथे, जेन ले अंडा नरम अउ फुलका हो जाथे। 3 मिनट बाद ओखर मन क्रीम डाल के पकाना बंद कर देथन। फिर नमक अउ काली मिर्च डाल के स्वाद बनाथन अउ तैला मिल जाथे एकदम परफेक्ट भुजिया अंडा।